जय जोहार संगवारी हो, आज सोमवार हरे त बाजार गे रहिसे। का का सब्जी लाहे तेला देखात हूँ। आलू लाहे, बरबट्टी लाहे, अउ कुमड़ा, अउ धनिया लाहे, अउ ये वाला बड़ी मिर्ची लाहे, ये दे, ये दे, अउ छोटी मिर्ची, अउ गवार फल्ली, अउ हमन मन बर खवा लागिस, मैं देखात हूँ आप मन ला। ये दे, समोसा, समोसा मुंगेली लाइस संगवारी। अबे, मेरे समोसा हे, देख सकत हो। अउ अब आगी बारे के टाइम हो गया, अभी आगी बारहूँ, 6 बजने वाला है। बने रहो मोर ब्लॉग में, बहुत दिन के बाद बनात हूँ संगवारी हो ब्लॉग। आज मौसम थोड़ा ठीक रहिस, पानी वानी नहीं गिरे रहिसे। अभी बादल वादल भी देख सकत हो, ये दे रात में भी गिर सकत हवे। बोल हो गई संगवारी हो, अभी ये दे मैं ह साग सब्जी मतलब फ्रिज में रखे ला हूँ। इधर अभी का का सब्जी, करेला सब्जी है, छोटे से बंधे भिंडी है, 1 किलो लाए रहिस भिंडी, तेला आधा ल बनाए रहूँ संगवारी हो। ये भी धनिया रखत हूँ एमे। लाइक जात हूँ संगवारी हो, चूल्हा में बारहूँ आगी त। दे, लकड़ी छेना नहीं है संगवारी हो, ऊपर से छेना निकाले लगी, देख सकत हो। ये वाले छेना निकालहूँ अभी। आगी बार डरे हूँ संगवारी हो, ये दे। और अभी ना ये पापड़ फोड़हूँ एक कना, ये दे, देख सकत हो, ये दे, खाए के मन लगत हवे त, ये दे। अउ बरबट्टी आलू बनाहूँ सब्जी। ये देख सकत हो, सुधार उधार के मड़ा रहे हूँ। और मिर्ची ले, बड़े वाले मिर्ची थोड़ा से भूंजत हूँ, मतलब तलत हूँ। खाए बर। कइसे लगिस मोर छोटे से ब्लॉग ह, कमेंट करके जरूर बताहू। और आज के ब्लॉग ला ही मैं एंड करत हूँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी। चैनल ला लाइक करहू, सब्सक्राइब करहू और कमेंट करके बताहू कइसे लगिस तेला।